सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। तेजी करे ही तहेवार बहतर नियत ऐं बेहतर नज़र जो तहेवार है, जिते बद नज़री ऐं बद नियती पंहिंजो पाण ख़त्म थी वई। अॼु बि असां ॾिसंदा आहियूं, अगरि कॾहिं कंहिं छोकिरी छोकिरे खे शक जी निगाह सां ॾिठो वेंदो आहे त बाज़ारि उनखे चयो वेंदो आहे, तव्हां सही आहियो त राखी ॿधो, ऐं राखी ॿधण सां सभु शक दूर थी वेंदा आहिनि त अॼु खां बाद कुझु ग़लति थियणो ई न आहे। त इहो त्योहार असांखे इंसानियत, असांखे पहुतरताई, बहितरी ऐं भाग सां भरे थो। छाकाणि त नज़र ऐं नियत चङी थी त कुझु ग़लति कंदासीं न, ऐं जेकॾहिं सही कंदासीं त सही करण में इंसान कॾहिं खुटंदो आहे ई न, सदाई वधंदो रहंदो आहे। हमेशा ग़लति करण सां ई इंसान पैदा पवंदो आहे। ऐं इन करे अॼु जो त्योहार इंसानियत जो त्योहार, हर पंहिंजे पराए खां मथां थी करे सोचण जो त्योहार, ऐं हमेशा भाग सां भरण जो त्योहार आहे। ऐं इन करे हर भेण जे मुंहं मां अॼु जे ॾींहं ते हर हिकु भाउ जे लाइ आसीस निकिरणु खपे, ऐं हर भाउ जी सोच हुअणु खपे त जेके बि आहिनि सभु मुंहिंजूं भेणियूं आहिनि ऐं सभ जी सुरक्षा करण मुंहिंजो फर्ज़ आहे। जॾहिं हिकिड़ी सोच बणिजी वञे त कंहिं नियाणी ते हथ विझण न, पर मुंहिंजी रक्षा जे लाइ मुंहिंजा हथ आहे, त पोइ असां जॾहिं सभु रखवाला बणिजी वेंदासीं त बाक़ी कुझु ग़लति थींदो ई न, ऐं सभु कुझु बहितर थियणु लॻंदो। तंहिंजे करे अॼु जे शुभ त्योहार जे मौक़े ते उन सचे सतगुरुदार, उन ईश्वरदार इहा ई इल्तिजा अरदास ऐं वेनती त पाण सभिनी खे अहिड़ी सुमत ऐं रहमत बख़्शे कि असांजी नज़र ऐं नियत सदाई बहितर रहे ऐं असां सभु मिली करे भाउर भेनर बणिजी संसार खे सुगंधित कयूं ऐं पंहिंजी शान, मान, नीति, मान, मर्यादा, संस्कार ऐं संस्कृति खे ऊंचाई बख़्शे सदाई ख़ुश ऐं खुशहाल। स्वामी जी प्यार भरे मौक़े ते सभिनी भाउरनि, भेनरुनि ऐं सॼी संगत खे रक्षाबंधन जे शुभ त्योहार जे प्यार भरे अवसर ते पूज्य डेवरी साहब, संत सतराम धाम, राड़की साहब जे तरफ़ां आशीर्वाद, शुभकामनाऊं, वाधायूं। सचो सतराम, सचो सतराम, सचो सतराम।